بسم الله الرحمٰن الرحيم اللهم صلي علي آل محمد صلي الله تعالٰي عليه واٰله وسلم ڀليڪار two straight forward with Talha Jatoi ۾ مان سمجهان ٿو ڪي ڪلهه جي پروگرام ۾ مان توهان کي ٻڌايو ڪي پاڪستان جي ٽي جنگون پيون هلن هڪڙي آهي سياسي هڪڙي آهي اخلاقي ۽ هڪڙي آهي سفارتي. هي ڊپلوميٽڪ جنگ جيڪا آهي اها هلي پئي ۽ اها تمام هن مهل امپارٽنس ٿي رکي. وزيراعظم پاڪستان تائين خبر آهي ڪي ايران کان پوء هاڻي هن مهل آذربائيجان ۾ موجود آهن ۽ هو هن مهل هن ڪري اهي ٽوئرس پيا ڪن چار ملڪن جا ڇو جي ڪري انڊيا جي طرفان به هڪڙي ڪميٽي ٺهيل آهي ششي ٿرور هن کي ليڊ پيو ڪري ۽ هو دنيا ۾ وڃي ڪري پاڪستان کي بدنام ڪرڻ جي سازش پيا ڪن. ۽ ان جو جواب ڏيڻ لاء پاڪستان پنهنجي دوستن جو هڪ ته شڪريه ٿو ادا ڪري جيڪي بيٺا پاڪستان سان گڏ هن جنگي صورتحال ۾ جنهن ۾ ترڪيه شامل آ، جنهن ۾ ايران شامل آ، جنهن ۾ آذربائيجان شامل آ ۽ ڪجهه ٻيا ملڪ به شامل آهن ۽ هن ڪري وزيراعظم صاحب توهان ڏسو ٿا ڪي هن مهل اهي امپارٽنٽ ٽرپس ڪن پيا ۽ هنن سان گڏ فيلڊ مارشل سيد عاصم منير صاحب به موجود آهن. هن ڪري خبر ٿي پئجي وڃي ڪي هنن ٽرپس جي امپارٽنس ڪيتري آ ۽ اسان کي اهو به خبر آهي ڪي بلاول ڀٽو زرداري جي ليڊرشپ ۾ جيڪا ڪميٽي ٺاهي وئي هو مٿين مهيني جي ٻي تاريخ تي سيڪنڊ جون جو وڃي ٿي آمريڪا اتي سفارتي عمل کي اڳتي وڌائڻ لاء دنيا کي ٻڌائڻ لاء ڪي هن مهل مودي ڪري ڇا پيو ڇو جو ڪڏهن مودي جيڪي ڪم ڪري پيو مان نٿو سمجهان ڪي دنيا ۾ ڪو به وزير اعظم ڪو به ملڪ جو ليڊر اهڙا ڪنا ڪريل واهيات ڪم ڪري سگهي ٿو جنهن طريقي سان هو تقريرون ٿو ڪري. مودي ڪلهه به هڪڙي تقرير ڪئي اڄ به هڪڙي تقرير ڪئي ڪلهه جي تقرير ۾ چيائين گولي مارون گا مين پاڪستان ڪي عوام ڪو جنهن جو عوام منهن توڙ جواب ڏنو ۽ چيو ڪي اچو اسان توهان جي انتظار ۾ آهيون، جلدي اچو، وڌيڪ انتظار نه ڪرائجو، چانهه توهان جو انتظار پئي ڪري. ۽ اڄ به جيڪا تقرير ڪئي مودي گانڌي نگر ۾، هن ۾ به مودي جي نفرت واضح هئي ۽ هن جي سياست واضح هئي. وجهه اها آهي ڪي اليڪشنز اچي ويا آهن ۽ انڊيا ۾ اليڪشنز ۾ به ڀارتيه جنتا پارٽي، بي جي پي، ۽ نريندر سنگهه مودي جي جيڪا پاليٽڪس آهي اهو آهي رڳو پاڪستان جي خلاف. ماڻهن کي اهو ٻڌائڻو آهي ڪي اگر بي جي پي جي حڪومت ايندي ته توهان بچي ويندؤ، اگر ڪانگريس جي حڪومت اچي وئي يا ڪنهن ٻي پارٽي جي حڪومت اچي وئي ته پاڪستان توهان کي تباهه ڪري ڇڏيندو ۽ اسان جي اها ئي طاقت آهي ڪي اسان پاڪستان جو جواب ڏيڻ جي طاقت رکون ٿا ۽ اسان ئي واحد پارٽي آهيون ته اهو هنن جو پاليٽيڪل نيريٽو يا سياسي بيانيو هوندو آهي. جنهن جي مٿان هي ووٽ گهرندا آهن ماڻهن کان ۽ هاڻي حال اهو آهي ڪي هن مهل راهول گانڌي صاحب به جيڪا اسٽيٽمينٽ ڏني آ ٽوئٽر ايڪس تي پنهنجي بيان ۾ هنن اها ڳالهه چئي ڇڏي آ ڪي ڇا وجه آهي ڪي نريندر سنگهه مودي جي جنگ جهڙي صورتحال ۾ ڪو مدد ڪرڻ نه آيو. ڪو ڀارت جو دوست ملڪ اهڙو ناهي جيڪو هن سيريس سچوئيشن ۾ ڀارت سان گڏ اچي بيهي ها يا هن جي حق ۾ بيان ڏئي ها جنهن جي ڪري انڊيا کي ڀارت کي اهي ڪميٽيون ٺاهي ڪري دنيا ۾ موڪلڻيون پيون تاڪه ٻڌائي سگهن دنيا کي ڪي اسان جي ميڊيا تي توهان جيڪو ڪوڙ ڏٺو سو ڏٺو توهان کي اسان سچ ٻڌائڻ آيا آهيون ڪي سچ آهي ڇا ڇو ڪي انڊين ميڊيا انڊيا کي ۽ مودي کي دنيا ڀر ۾ هڪڙو نمبر ون ڪوڙو ٺاهي ڇڏيو آهي ڪي هن کان وڏو ڪو ڪوڙو آهي ڪون ۽ جيڪي به ڳالهه اهي چيندا هن کي توهان کي ڊبل چيڪ ڪرڻي پوندي ويريفائي ڪرڻي پوندي پوء خبر پوندي ڳالهه ۾ ڪيتري سچائي آهي ۽ ڇا هن ۾ ڪوڙ آهي تاڪه خبر پئي ماڻهن کي آخر حقيقت آهي ڇا. ڀارت ڪيئن پنهنجي شڪست کي پنهنجي فتح ٿو سڏي، وڏو ڪوڙ. مان سمجهان ٿو ڪي هن مهل وزيراعظم پاڪستان ۽ بلاول ڀٽو زرداري ۽ اسان جا فارن آفيس ايون فارن آفيس اڄ مذمت ڪئي آ مودي جي بيان جي ڪي ڪو به دنيا جو پرائم منسٽر اهڙي ٻولي ڪون ڳالهائيندو آ جهڙي ٻولي مودي ٿو ڳالهائي ۽ جيئن دهشتگردانه طريقي سين انداز سان هو ڳالهائي ٿو ۽ ڌمڪي ٿو ڏي پاڪستانين کي. فارن آفيس اها به ڊمانڊ ڪئي ڪي يونائيٽيڊ نيشنز به ايڪشن وٺي ۽ ڏسي ڪي اهي لينگويج اهي الفاظ ڪنهن پرائم منسٽر جي طرفان دنيا ۾ يوز ڪون ٿا ٿين نريندر سنگهه مودي ٿو ڪري پنهنجي لاء وڌيڪ ڪم خراب ٿو ڪري مودي جيترو ڳالهائي ٿو پر ها هڪڙي ڳالهه ته واضح آهي هو چوندا آهن نه لاتو ڪي ڀوت باتو سي نهين بانتي ته مودي کي وري موچڙا لڳڻ جي ضرورت آهي جيئن 10 ڏينهن اڳ ۾ لڳا آهن ۽ مودي جهڙو دهشتگرد ٿي ڪونه ٿو سگهي ڪي چپ ڪري ويهي. جڏهن جڏهن ٽن چئن سالن کان پوء اليڪشن ايندا اها ساڳي دهشتگردي شروع ٿيندي پاڻ ئي ڪو فالس فليگ آپريشن ڪرائي ڪري پاڻ ئي جنگ جو اعلان ڪري ڇڏيندا آهن. ته يقينن هن تي اسان تفصيلن ڊسڪس ڪنداسي. هن جي علاوه مون کي اڄ پي ٽي آء جي سچوئيشن کي به ڊسڪس ڪرڻو آهي. ڇو جي ڪري اڄ اسان سيڪنڊ سيشن ڏٺو، سيڪنڊ سماعت ڏٺي سپريم ڪورٽ جي لائيو ريزرو سيٽس جي حوالي سان توهان کي خبر آهي اڳ ۾ به فيصلو اچي چڪيو آهي هاڻي هن جي وري سماعت هلي پئي تمام امپارٽنٽ ڪيس آهي ڇو جي ڪري 10 مهينا اڳ ۾ سپريم ڪورٽ جو 13 رڪني بينچ جو هڪڙو فيصلو آيو جنهن ۾ 11 ججن اهو فيصلو ڏنو ته اهي ريزرو سيٽس پي ٽي آء کي ملڻ گهرجن 11 مان اٺن هڪڙو نمبر ڏنو، ٻن ٽن ٻيو نمبر ڏنو ۽ هن تي ٿورو اختلاف هيو پر اهو فيصلو آيو ڪه پي ٽي آء کي سيٽس ملڻ گهرجن. جيڪي هن مهل ڪانسٽيٽيوشنل بينچ جا سربراهه آهن امين الدين خان صاحب، انهن هڪڙو تاريخي اختلافي نوٽ لکيو ۽ انهن چيو ڪه ڪنهن کي به ان فيصلي تي عمل ڪرڻ جي ضرورت ناهي، ڪنهن به اداري کي اگر هو نه ڪرڻ چاهي ته ڪو غير قانوني ڪم نه هوندو، جڏهن ڪه ٻيا باقي 11 جج چين پيا ڪه اليڪشن ڪميشن کي سيٽون ڏيڻ گهرجن پر اهي سيٽون نه مليون. خير اڄ جي ڪيس جي سماعت وري ٿي آ ۽ مان توهان کي اهي فوٽيج توهان کي چاهيندم ڪه توهان غور سان ڏسجو پنهنجي اسڪرين تي. يقينن جسٽس مسرت هلالي جي اها وڊيو آ جنهن ۾ اهي فيصل صديقي صاحب جيڪي وڪيل آهن سني اتحاد ڪائونسل سان انهن سان ڳالهائين پيون ۽ ڳالهائيندي ڳالهائيندي وچ ۾ هڪڙو ايڪشن ايندو آ. I think شايد اهو ايڪشن اسان وٽ وڊيو آهي ڪونه، ٿوري دير ۾ اچي ويندي پر اهو ايڪشن ڇا هيو ڪي مسرت هلالي صاحبه پهريون هڪڙو هٿ پنهنجي وات تي رکيو ايئن ۽ پوء ٻيو هٿ به رکي ڇڏيو. هن اشاري جو مطلب اهو هوندو آ ڪي مان ڳالهائڻ چاهيان ٿي پر مون کي روڪيو ٿو وڃي ڳالهائڻ سان. چوندا آهن نه ڪي you didn't say anything in particular but you said it really well. ڪجهه اشارا به اهڙا هوندا آهن جيڪي الاهي امپارٽنٽ هوندا آهن. خير گفتگو کا آغاز ڪرتي هين، ميري ساٿ اس وقت موجود هين پي ٽي آء رهنما غزاله سيفي صاحبه. غزاله صاحبه السلام عليڪم، thank you so very much madam آپ ڪي وقت ڪي ليي جزاڪ الله خير. غزاله صاحبه هم جانتي هين ڪي حليمه خان صاحبه يي اوپنلي ڪهه رهي هين ڪي عمران خان ڪي ڪيسز ڪي تاريخ نهين لگ رهي هي. گوهر خان صاحب جو کهه رهي هين ڪي عمران خان ايڪ هفتي مين رها هو جائين گي، نه جاني ڪيسي هونگي. دوسري طرف آج جو هم ني ريزروڊ سيٽس کا ڪيس براه راست لائيو نشريات اس ڪي ديکي اور اس ڪي اندر سني اتحاد ڪائونسل ڪي وڪيل فيصل صاحب کهتي هين ڪي ان ڪو دو اور سماعتين لگين گي اپني دلائل مڪمل ڪرني مين ليڪن اس ڪيس ڪي اندر غزاله صاحبه جو موسٽ انٽرسٽنگ پارٽ ڪيونڪه لائيو براڊ ڪاسٽ هو رها هوتا هي اور لائيو براڊ ڪاسٽ مين بهت ساري چيزين ايسي سامني آ جاتي هين جو شايد هم پهلي نهين ديکتي ٿي يا همين نهين اندازه هوتا ٿا يه فوٽيج ابهي اسڪرين پي ڀي چل رهي هي ڪي جسٽس مسرت هلالي صاحبه ني جس طرح اپني دونون هاٿ اپني منه پي رکي جيسي ان ڪي زبان بندي ڪي جا رهي هي ان ڪو روڪا جا رها هي بولني سي ڪي وو ڪيا بولنا چاهتي هين ڪجه لوگ ڪهتي هين ڪي ان ڪي دماغ مين سوال بڙي بڙي آتي هين اور ان ڪو نهين آئيڊيا هوتا ڪون سا سوال ڪب ڪرنا هي تو اسي ليي وو شايد اس طرح ڪي ايڪسپريشنز the رهي ٿي ليڪن بهت ساري لوگ اس ايڪسپريشن ڪو ڀي اسي نيت سي لي رهي هين جو بيانيه پي ٽي آء ڪا هي ڪي عدالتين 26وين آئيني ترميم ڪي بعد ڪنٽرولڊ هين اور عمران خان ڪي ڪيسز نهين لگ رهي ڪيونڪه عدالتين ڪنٽرولڊ هين اور يه اشاره يقينن آپ ني ڀي ديکها هوگا سيفي صاحبه مين چاهونگا آپ اس ڪي اوپر اپني راء ديجئي. جي شڪريه ديکهي يه اهم مسائل هين اور اهم موقع هين اور اهم وقت گذر رها هي اور بهت ضروري هي اس بات ڪو سمجهني ڪي ڪي پاڪستان تحريڪ انصاف ڪي جو چيئرمين هين عمران خان ان ڪي ڪيسز ڪو آپ خود جانتي هين اور سب دنيا ديک رهي هي ڪي ڊلي ڪيا جا رها هي ان ڪي ورڊڪٽس ڪو ڊلي ڪيا جا رها هي بيل ايپليڪيشنز ڪو ذرا سا هالٽ پي رکها جا رها هي اور ڪوشش يي ڪي جا رهي هي جتنا ڊلي هو سڪي اس ڪيس ڪو ڪيا جائي جبڪه ان ڪو اتنا ڊلي هونا نهين چاهيي بيليبل ڪيسز هين اور ان مين بيل ملني ڪوئي اتني بڙي چيز نهين هي. يه ضرور هي ڪه 26وين ترميم ايڪ ڪالا ڌبا هي جوڊيشري ڪي اوپر اور اس ڪو ڪسي ڀي طريقي سي هم يا پاڪستان ڪي ڪوئي ڀي محب الوطن لوگ جو ڪه سمجهتي هين ڪه قانون ڪي بالادستي هوني چاهيي اگر 26وين ترميم ڪو ديکين تو قانون ڪي بالادستي ڪو ڪس طرح سي پامال ڪرني ڪي ڪوشش ڪي گئي هي ڪه اس ڪي جوڊيشري ڪو اس ڪي آزاد رهني ڪي بجائي ان ڪو ماتحت ڪيا گيا هي ڪجهه پارليمان ڪي لوگون ڪي اور سينيٽ ڪي لوگون ڪي انڊر جو ڪي ڪسي طرح سي ڀي ميري خيال ۾ يه سبڪي هي هماري جوڊيشري سسٽم ڪي ڪي هماري لوگون ڪو فيصلي ديني ڪي ليي جو ججز هين وو ان ڪي هاٿ بندي هوئي هين. مين نهين سمجهتي ڪي اس ڪو هم ڪسي اور طرح سي لين ڪي انهون ني اپنا منه بند هوا هوا هي يا ڪجهه هي. جج ڪو بولڊ هونا چاهيي اور جج ڪو جو هي ان بائسڊ هونا چاهيي اور ججز سي هم يه ايڪسپيڪٽ ڪرتي هين ڪي وو صحيح فيصلي دينگي اور پاڪستان ڪي حق مين پاڪستان ڪي فيوچر ڪي حق مين صحيح فيصلي هونگي. همين اڇي اميد هي اپني جوڊيشري سي اور هم يه چاهتي هين ديکيي عمران خان صاحب ني بار بار يهي ڪها هي ڪي وو فيصلي هي ڪي بعد باهر نڪلنا چاهين گي اور اگر ڪيسز مين دير ڪي گئي تاخير ڪي گئي اور ڊلي ڪيا گيا پراسيس ڪو تو 7 باء 8 ڪا جو ايڪ انهون ني ڪمري مين بند ڪيا گيا هماري ايڪ عظيم ليڊر ڪو وو ڪسي طرح سي ڀي جسٽيفائيبل نهين هوگا اور بعد مين ڀي. सेंचुरीज लेटर भी अगर ये वर्डिक्ट देखा जाएगा जिस तरह से कर रहे हैं और डिले कर रहे हैं, अल्लाह करे कि सही फैसले हों, अल्लाह करे कि इमरान खान साहब जल्द बाहर आए, अल्लाह करे कि वो अपनी पार्टी के मसाइल को, अपने मुल्क के मसाइल को सुलझाव के साथ हल कर पाएँ, क्योंकि हम उनसे तवक्को रखते हैं और बड़ी कवी तवक्को है उनसे कि वो ऐसी चीज़ करेंगे। पाकिस्तान का एक मुहिब वतन, एक सिटीजन, एक मशहूर ज़माना एक लीडर है और हम उनसे अच्छी तवक्को रखते हैं पाकिस्तान के फ्यूचर से रिलेटेड। वैसे रिकॉल कराने के लिए मैडम, वो जस्टिस मुसर्रत हिलाली साहिबा वो जज हैं जिन्होंने जो है जब बल्ला लिया गया था इंतखाबी निशान PTI से, तो उस वक्त भी काजी फायज़ ईसा साहब की राय से उन्होंने इत्तेफाक किया था और कहा था कि बिल्कुल सही हो रहा है। जो लोग जस्ट हैं, जो लोग सही जस्टिस पे बिलीव करते हैं, जुडिशरी का हिस्सा हैं और जो ये समझते हैं कि सही फैसले देने हैं, वो कभी बिकते नहीं हैं। बिकाऊ माल जो होता है और जो सस्ते ठेलों पे खड़े हुए जो जजेस होते हैं, मेरे ख्याल में कि उनकी कभी इज्जत नहीं होती। और इज्जतदारी किसी भी माशरे में, किसी भी शोबे में आपको जब भी मिलती है कि जब आप अपनी इज्जत और तकरीम को पहले रखते हैं, जिसके अंदर आप अपने आप अपनी इज्जतदारी को कायम रखते हैं। और जस्टिस सिस्टम के अंदर जजेस का इज्जतदारी का कायम रखना और सही फैसले देना ही उनकी मकबूलियत और उनकी हैसियत और उनकी इज्जत का हिस्सा होता है। इमरान खान का आज का जेल से पैगाम, सारी जिंदगी जेल में रहूंगा, झुकूंगा नहीं, जो भी टॉर्चर कर लें गुलामी तस्लीम नहीं करूंगा। पार्टी बड़ी एहतजाजी तहरीक चलाने के लिए तैयारी करे, किसी को इस्लामाबाद नहीं बुलाऊंगा, पूरे मुल्क में तहरीक चलेगी। अब ये जो तहरीक की बात कर रहे हैं इमरान खान, ग़ज़ाला सैफ़ी साहिबा, मौजूदा हालात में जहाँ पर सुप्रीम कोर्ट के फैसले के मुताबिक PTI को मखसूस नशिस्तें 10 महीनों में नहीं मिलती हैं, उन हालात में PTI कह रही है कि हम तहरीक चलाएंगे। Is it even possible madam? देखिए, तहरीक चलाने में तो अवाम है। अवाम जो हैं वो इस वक्त भी अगर आप उनकी दिल की धड़कन मालूम करें और उनकी नब्ज को चेक करें तो वो इमरान खान के साथ हैं। कोशिश के बावजूद, पार्टी को तहलील कर लेने की कोशिश के बावजूद, लोगों से प्रेस कॉन्फ्रेंसेस करा देने के बावजूद, पार्टी जो है उस, देखिए अवाम से पार्टी होती है, जमहूरियत जो है वो जमहूर से बनती है और जमहूर अगर किसी के साथ है तो वही कामयाब पार्टी है। तो इमरान खान की पार्टी पाकिस्तान तहरीक इंसाफ एक कामयाब पार्टी है क्योंकि वो जमहूरी पार्टी है और इमरान खान जो है वो बिकाऊ माल नहीं है, इमरान खान झुकने वाली चीज़ नहीं है, इमरान खान एक सच्चा इंसान है। हाँ, मगर ये ज़रूर है कि इमरान खान जो है वो एक इंटेलिजेंट इंसान है और उनसे बातचीत मुमकिन है और करनी भी चाहिए। वो किसी किस्म की डील नहीं करेंगे, मगर अगर डायलॉग हो और डायलॉग के अंदर खान को भी उसका हिस्सा बनाया जाए तो उसके लिए ज़रूरी है कि इमरान खान साहब को रिहा किया जाए और उनको उनकी बेल को एक्सेप्ट किया जाए, उन्हें बाहर निकाला जाए। वो एक बड़ी अपोजिशन पार्टी के लीडर हैं और उनको हक पहुंचता है कि वो पार्लियामान में आएँ और अपोजिशन लीडर की हैसियत से अपनी जगह संभालें और फिर उसके बाद अवाम की जो नब्ज़ है, जो कहती है, उस हिसाब से फिर मामला जो हैं वो आगे बढ़ेंगे। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया ग़ज़ाला सैफ़ी तरफ लेके जाएंगे। बहुत बहुत शुक्रिया ग़ज़ाला सैफ़ी साहिबा आपकी कीमती वक्त के लिए, जज़ाकल्लाह खैर। व्यूअर्स, जेके ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ डिस्कशन अॻिते वधाईंदासीं। Don't go anywhere, will be right back. Welcome back viewers, discussion को आगे बढ़ाएंगे। मेरे साथ इस वक्त मौजूद हैं अब्दुल्ला हमीद गुल साहब, किसी तारुफ के मोहताज नहीं। अब्दुल्ला साहब अस्सलाम वालेकुम, बहुत शुक्रिया सर आपके कीमती वक्त के लिए। अब्दुल्ला साहब, मोदी रोज़ पाकिस्तान को एक नई धमकी दे रहा है। आज भी गांधीनगर में तकरीर के दौरान पाकिस्तान को थ्रेटन किया, कल भी कहा कि मेरी गोली है। इन धमकियों का हम पे कोई असर होना चाहिए या नहीं होना चाहिए? How should we respond? आपकी नज़र में जो पाकिस्तान रिस्पॉन्स दे रहा है, is it enough और not? Abdullah Hamid गुल साहब। अब्दुल्ला हमीद गुल साहब, आपको मेरी आवाज आ रही है सर? I think line ते कोन, लाइन ड्रॉप थी हुई है, वरी लाइन ते वेठो प्रोड्यूसर साहब। I can not hear Abdullah Hamid Gul साहब। पर ॻाल्हि वॾी सिधी आहे कि हाणे राहुल गांधी जेका ॻाल्हि चए पियो हिन महिल इंडिया में, ॿुधाए पियो सभिनीनि खे कि भारत जी जेका फॉरन पॉलिसी आहे, ख़ारजा पॉलिसी, उहा फेल थी वई आहे। हाणे फॉरन पॉलिसी, ख़ारजा पॉलिसी सां चवंदा आहियूं, इंटीरियर पॉलिसी खे असां दाख़िला पॉलिसी चवंदा आहियूं। इहे ख़ारिजा ऐं दाख़िला पॉलिसी अगरि हिकिड़ी लाइन में न हुजनि न, हेठि मथे हुजनि, कमु ख़राबु थी वेंदा आहिनि। हिननि ॿिन्हिनि खे हिकिड़ी लाइन में, हिकिड़ी वेव लेंथ में, हिकिड़े लेवल ते हुजणु तमामु ज़रूरी आहे। हाणे इंडिया में फॉरेन पॉलिसी फेल थी वई आहे। अब्दुल हमीद गुल साहब, अस्सलाम वालेकुम sir, can you hear me? वालेकुम अस्सलाम, I can hear you well. Thank you so very much Abdullah भाई, आपके कीमती वक्त के लिए जज़ाकल्लाह खैर। अब्दुल्ला साहब, मोदी रोज पाकिस्तान को धमकी दे रहा है, कल कहता है गोली मारूंगा अवाम को, आज भी गांधीनगर में तकरीर में ऐसी बातें हुई हैं। आपकी नज़र में पाकिस्तान को इन धमकियों को सीरियस लेना चाहिए, नहीं लेना चाहिए, किस तरह रिस्पॉन्ड करना चाहिए? जो रिस्पॉन्स हम दे रहे हैं क्या वो काफ़ी है या नहीं? अब्दुल्ला साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखें, धमकियों को तो सीरियस लेना चाहिए मेरे ख्याल में, क्योंकि ठीक है, मुझे ये भी मालूम है अगर मैं चाहूँ तो बड़े आसानी से उसका तमस्खुर उड़ा सकता हूँ, वैसे जो कि हकीकत भी ये है कि वो सठिया गया है और अपने होश हवास, जिसको हवास बाख्ता कहते हैं ना, वो हो जाता है। जब आदमी को जनातेदार थप्पड़ पड़ता है तो उसके औसान ख़ता हो जाते हैं, इस वजह से ये तो प्रॉब्लम है। लेकिन उसके बावजूद देखिए, स्टेट लेवल पे जब हम बात करेंगे तो स्टेट लेवल पे अगर हम देखते हैं तो इन धमकियों को हमें बाकायदा टेकअप करना चाहिए। हमने उस वक्त भी टेकअप करना चाहिए था जब वो बांग्लादेश में खड़े होकर ये कह रहा था कि मैंने पाकिस्तान तोड़ने में किरदार अदा किया, तो ये तो एक उसने क्राइम किया था, इंटरनेशनल क्राइम किया था, दहशतगर्दी का मुर्तकिब हुआ था, हमने क्यों नहीं ये टेकअप किया? हम लोग ये देखें ना, ये जो हमारा रिस्पॉन्सिबल बिहेवियर नहीं है, हमारा अफसोस की बात यह है कि वजारत खारजा जो है वो बहुत इस टाइम पे कमज़ोर किरदार अदा कर रहा है। शुरू में अच्छा किया, लेकिन अब जो है उनका किरदार बहुत जो है वो मेरे ख्याल में कमज़ोर है, वीक है, फ्रेल है, और उनको इसके ऊपर मज़ीद जो है वो ताकत से काम करना चाहिए, अफेंसिव होना पड़ेगा, आगे मुदाफ़ियती जो है वो कुव्वत के साथ करना पड़ेगा काम। और सबसे बढ़कर यह है कि आप देखिए कि इस टाइम पे जो तकरीबन वॉर को 17 दिन गुजर गए हैं, 17 दिन में अभी तक हम जो है हमारे बंदे मुल्क से बाहर गए ही नहीं है। कितनी अजीब बात है। देखे ना, जो हमारा वफ्द जो बनाया गया था 2 जून को जाएगा यूएसए। हाँ, ये देखिए, ये तो फौरन जाना चाहिए था मेरे ख्याल में, हमें क्यों नहीं गए? और हम अभी सोच रहे हैं हम जून में जाएंगे। क्यों भाई, आप पहले क्यों नहीं जाएंगे, जून में क्यों जाएंगे? और दूसरी बात यह है कि हमें वफ्द को दोबारा से मेरे ख्याल में जो है ना इस पर थिंकिंग करनी पड़ेगी। पहली बात यह है कि इसके अंदर शहरी रहमान साहिबा हैं, हिना रब्बानी साहिबा हैं, लेकिन वो दोनों खवातीन अच्छी हैं, लेकिन वो ज़ाहिर है ताबे तो अपने चेयरमैन के ही हैं। चेयरमैन की क्या वो हाँ में हाँ नहीं मिलाएंगी? और हम देखते हैं कि पाकिस्तान में जिस तरह से मौरूसी निज़ाम सियासत है उसके अंदर मजबूर हो जाते हैं बड़े बड़े अच्छे लोग। हमने देखे हैं एतजाज़ अहसन साहब जैसे, जो फिर पीछे हाथ बांधे खड़े हुए नजर आते थे हमें, जो कि मेरे ख्याल में बिल्कुल एक अच्छी बात नहीं है। इसलिए एक तो बात ये बड़ी वाज़ेह है। दूसरी बात इसके अंदर जो है वो मेरे ख्याल में कुछ टेक्नोक्रेट्स और कुछ हमें ऐसे डिप्लोमेट्स जो कि साबिक फौजी भी रह चुके हैं वो और मुख्तलिफ ममालिक में बतौर सफ़ीर अपनी सरगर्मियाँ अंजाम देते रहे हैं, उन लोगों को मेरे ख्याल में शामिल किया जाता तो शायद रिजल्ट बेहतर आ सकते हैं, क्योंकि ये एक मिलिट्री विक्ट्री भी है, बल्कि मिलिट्री विक्ट्री ही है। इसलिए हमें ये तमाम जो एस्पेक्ट्स हैं इनके ऊपर भी गौर करना चाहिए। दूसरी बात यह है कि आप देख लीजिए कि हमारे पास बड़े अच्छे जो मेरे ख्याल में कुछ सीनियर सहाफ़ी हैं और कुछ ऐसी इंडिविजुअल शख्सियात हैं जिनको हम सिविल सोसाइटी के कहेंगे कि वो बहुत ही कदावर शख्सियात हैं, पूरी दुनिया में उनका एक नाम है, लोग जानते हैं, पहचानते हैं, उनको अपनी हैसियत में पहचानते हैं। उन लोगों को भी जो है मेरे ख्याल में हमें जो है वो कंसिडर करना चाहिए था। बहरहाल अल्लाह खैर करे, क्योंकि इस टाइम पे जो मुसद्दिक मलिक साहब जा रहे हैं साथ, मुसद्दिक मलिक साहब तो आपको पता है वो तो इत्तेहादी पार्टी हैं, तो फिर ज़रा सी भी बात इधर उधर हो जाए तो फिर इत्तेहाद टूटने लगते हैं। यहाँ तो मुल्क को तो नहीं देखा जाता, यहाँ तो हम सियासत को देखते हैं कि ये सियासत जो है वो अड़े आ जाती है हर चीज़ों पर। तो मैं नहीं इसको कह रहा कि ये कोई जो है इसके ऊपर कोई डाउट नहीं कर रहा, लेकिन मैं ये कह रहा हूँ कि बेहतर ये होता कि इसमें अगर हम बाकी लोगों को शामिल करते। बेहतरी की बात जो इसके अंदर है वो ये है कि नरेंद्र मोदी की इन चीज़ों के ऊपर आपकी अभी तक लीगल जो पोजीशन है वो क्या है। पहली बात यह है कि नरेंद्र मोदी ने पाकिस्तान पर हमला किया। देखिए मुझे तला साहब, सीधी सी बात है, मैं I will be very straight. आज ये तकरीबन हमारे 20 दिन हो गए हैं और 17 दिन नहीं, क्योंकि 7 तारीख को उसने जब हमला किया तो उसके अंदर हमारे बच्चे भी जो है वो शहीद हुए और बाकायदा आपको याद है कि मासूम बच्चों को निशाना बनाया गया, तकरीबन 40 पाकिस्तानी और 50 से ज़्यादा कश्मीरी जो लोग थे वो शहीद हुए। तो क्या ये जो सारा मामला था, देखिए जब इंक्वायरी नहीं हुई किसी की, कोई सबूत नहीं आए पहलगाम के, कोई और चीज़ सामने नहीं आई, तो फिर उसने हमला क्यों किया? हमारी इंटरनेशनल टेरिटरी को 100 से ज़्यादा दफ़ा उसने वायलेट किया, तो क्या इसके ऊपर पूरा इंटरनेशनली मुकदमा नहीं बनता? क्या सिक्योरिटी काउंसिल के अंदर, जिसकी क़यादत इस टाइम पे पाकिस्तान के पास है 2 साल के अरसे के लिए, हमने ये टाइम क्यों वेस्ट किया है? वाई? देखिए ना, हमने उसके खिलाफ FIR काटी है पाकिस्तान में, क्यों नहीं काटी? बात तो ये है, हमें FIR काटनी चाहिए। प्राइम मिनिस्टर्स परफॉर्मेंस काट के हमें जो है, मैं काटने के लिए तैयार हूं, बशर्ते कि रियासत मेरा साथ दे इस मामले पे, क्योंकि जाहिर है उसके लिए सबूत शवाहिद मौजूद होते हैं, वो तो रियासत को ही देने हैं ना, मैं तो अकेला फर्द वाहिद तो नहीं कर सकता। प्राइम मिनिस्टर्स परफॉर्मेंस अब्दुल्ला भाई, प्राइम मिनिस्टर्स परफॉर्मेंस, वो तुर्किया, ईरान, आजरबाईजान में मौजूद प्राइम मिनिस्टर की परफॉर्मेंस, अब्दुल्ला साहब, प्राइम मिनिस्टर की परफॉर्मेंस देखें, आज़रबाईजान में जाना, तुर्किया में जाना और ईरान में जाना अच्छी बात है, लेकिन मेरे ख्याल में चीन में नहीं जाना चाहिए था, सबसे ज़रूरी। तो फिर ये मतलब ये तो ममालिक ज़रूर थे इनमें बड़ा, लेकिन मैंने तो नहीं सुना कि कोई हमने जो है वो कोई टेक्नोलॉजी चीन के अलावा कोई इस्तेमाल की थी। बिल्कुल सही कह रहे। तो मेरा ख्याल है वो समझ रहे हैं, वो डार साहब होकर आए थे ना सर, वो अफगानिस्तान के साथ भी मीटिंग्स थी, तो शायद इसलिए वो ना गए हों। हजूरे वाला नहीं, ऐसी बात नहीं होती। वो जो थी मीटिंग वो तो थी अमीर मुत्तकी की, अफगानिस्तान के जो वो हैं फॉरेन मिनिस्टर, उनकी थी। हमारे डिप्टी प्राइम मिनिस्टर जो कि हमारे फॉरेन मिनिस्टर भी हैं, इसहाक डार साहब, उनके साथ थी। लेकिन बाकायदा चीन का thanks करने के लिए हमें नहीं जाना चाहिए था। बिल्कुल। लेकिन बात यह है कि हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने, आप जरा देखें माशाल्लाह कि क्या जो है विजन था नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का, कुर्बान जाएं उन पे कि मैं और मेरी आला औलाद उन पर कुर्बान। तो मैं तो ये समझता हूँ कि जो उन्होंने उस टाइम पे कहा था कि इल्म हासिल करो चाहे इसके लिए तुम्हें चीन ही जाना पड़े, अब आपको पता चला। बिल्कुल बिल्कुल सही। ये देखिए आप तो हमें चीन क्यों नहीं गए? तो ये देखिए वजीर आजम साहब ने अपनी तकरीर की यहाँ, बड़ी अच्छी जो यहाँ तकरीब हुई, बड़ी ज़बरदस्त किस्म की, जिसमें फील्ड मार्शल साहब भी थे, एयर चीफ भी थे, नेवल चीफ भी थे और दीगर जॉइंट चीफ भी थे। हमने देखा कि बड़ी अच्छी तकरीब थी जो पाकिस्तान मॉन्यूमेंट इस्लामाबाद पे हुई। उसमें वजीर आजम साहब ने एक दफ़ा चीन के जिक्र किया, एक दफ़ा जो है वो आपने तुर्किया का जिक्र किया, एक दफ़ा आज़रबाईजान का शुक्रिया अदा किया और ईरान और सऊदी अरब का लिया, और उसके बाद आपने कोई मेरे ख्याल में 5 या 8 दफा जो है वो अमेरिका का शुक्रिया अदा किया। अमेरिका ने क्या किया था? कुछ भी नहीं। यकीन है, नहीं मुझे ये बताएं तला साहब, जो पहले 2 दिन पाकिस्तान के ऊपर हमले होते रहे, अमेरिका ने क्या किया? अमेरिका ने आपका पाकिस्तान का पानी बंद किया। अभी तक कोई आपको चाहिए चीज आई है? कोई वर्ल्ड बैंक जो बार बार हम बोल रहे हैं, बड़े यहाँ सारे जो हम बड़े बड़े दानिश्वर लोग हैं, वो मैं तो दानिश्वर नहीं हूँ, मैं तो एक बहुत ही मामूली आदमी हूँ, लेकिन जो दानिश्वर सारे बोल रहे हैं कि जी अमेरिका ने तो पानी तो बंद वो कर ही नहीं सकते क्योंकि वो तो इंटरनेशनल ट्रीटी है। मैं तो भाई आप बिल्कुल सही फरमा रहे हैं, लेकिन ये जरा बता दीजिए कि पानी तो बंद हो गया है, नंबर 1। नंबर 2 ये है, चाहे वो जितना भी हो, देखें उससे हमें फर्क पड़ता है नहीं पड़ता, ये एक अलहदा बात है, लेकिन क्या जो है वो वायलेशन नहीं कर रहा? 1960 से क्या वायलेशन नहीं हो रही? नरेंद्र मोदी के ज़माने में ज़्यादा हो रही है, उससे पहले ज़रा कम हो रही थी। तो फिर क्या वर्ल्ड बैंक ने कोई उनको नोटिस सर्व किया है भारत को? नहीं सर, बिल्कुल नहीं। और वर्ल्ड बैंक किसका है भाई? आप ये अमेरिका का ही है सर। तो फिर मतलब क्या यूनाइटेड नेशन ने कोई वार्निंग जारी की है भारत को? कोई भी नहीं। क्या अच्छा चले इस सारों को छोड़ने, हम तो पाकिस्तान है, मुसलमान है, चलो जाना, अब दुनिया तो मुसलमानों के खिलाफ है, मान लिया। फलस्तीन के अंदर हमने इनकी दहशतगर्दी देख ली है, इनकी जो वो तातारीज़म है वो हमने देख लिया है। ये बता दें कि सिख तो चलो नॉन मुस्लिम हैं, सिखों के ऊपर मिसाइल हमले अपने मुल्क में करने वाला पूरी दुनिया का पहला मुल्क भारत है। आपका दफ्तर खारजा सोया पड़ा है भाई। बिल्कुल ठीक सर, बिल्कुल ठीक। आपका दफ्तर खारजा ने क्यों नहीं इस मामले को कहा कि बुचर ऑफ गुजरात जो है वो अब बुचर ऑफ इंडियन पंजाब है? क्यों नहीं आप मामला इंटरनेशनल कोर्ट में लेके गए, सिक्योरिटी काउंसिल में क्यों नहीं उठाया? किस दिन का इंतजार कर रहे हैं? हम हमेशा से अपनी फौज जो है हमारी मैदान जंग में जीतती है और बाद में पता चलता है कि टेबल पे हम हारते हैं। बिल्कुल ठीक सर। सिफारती जंग के बाद आपसे सवाल सियासी जंग का पूछना चाहता हूं, जो पीटीआई के साथ इस वक्त मुल्क में हालात हैं उसके ऊपर आपकी राय। अलीमा खान साहबा कहती है कि इमरान खान की केसेस की डेट नहीं लग रही है, तहरीक चलाने की बात हो रही है एक तरफ, लेकिन मोस्ट इंटरेस्टिंगली अब्दुल्ला हमीद गुल साहब, जिसके ऊपर मैं आपसे कमेंट लेना चाहता हूँ, क्योंकि आज आपने देखा सर वो मखसूस नशिस्तों के केस की बराह रास्त नशरियात भी चली हैं और वो केस बहुत इंपॉर्टेंट है। वो सीट्स पीटीआई को मिल जाती हैं तो पार्लियामेंट में उनका पलड़ा भारी, हुकूमत को मिलती हैं तो उनके पास कंट्रोल। उस केस के अंदर हमारी ऑनरेबल जस्टिस मुसरत हिलाली साहिबा जब कुछ पीटीआई का जिक्र करना चाह रही थी तो एक वक्त ऐसा आया कि उन्होंने दोनों हाथ अपने मुँह पर रख लिए, जैसे कि उन्हें कोई रोक रहा है वो बोलने से जो वो बोलना चाहती हैं। उनके इस एक्सप्रेशन और अंदाज से यही सबसे बेसिक चीज़ समझ में आती है कि you didn't say anything in particular but you said it really well. आपकी नज़र में मुल्क में पीटीआई के हालात, अदालतों के हालात और ये एक्सप्रेशन क्या बोलता है अब्दुल्ला हमीद गुल साहब? देखिए, मैं तो सीधी सी बात बोलता हूँ कि देखें, जस्टिस साकिब नसार वाली अदालतें जो हैं वो भी हमने देखी हैं, तो पीटीआई को तो वो अदालत चाहिए है जो पीटीआई की मर्जी की हो, जो उनके हक में फैसला दे वो अच्छी अदालत, जो ना दे वो अब बुरी अदालत। जस्टिस मुसर्रत हलाली जो हैं ऑनरेबल जज हैं और उन्होंने अपने चेहरे पे बिल्कुल वो हाथ रखा नजर आया। अब वो हंसी रोक रही थी अपनी, या क्या बोलना कुछ चाहती थी और वो नहीं बोल रही थी, या वैसे ही उनको कोई हो सकता है जमाई आ गई हो, ये भी हो सकता है, मतलब हम इस बात पे क्यों नहीं गौर करते। लेकिन इन सब के अलावा पीटीआई की सियासत और नरेंद्र मोदी की सियासत दोनों जो है वो मेरे ख्याल में कमजोर से कमजोर तरीन होती जा रही है। और सबसे बड़ी बात यह है, पीटीआई की एक आदत है कि वो हर बार मौका मिस कर देती है, उसको हमेशा घूसा तब याद आता है जो लड़ाई के बाद हो, तो वो फिर उसके अपने मुंह पे लग जाता है। इसलिए पीटीआई की अभी जो अलीमा खान साहिबा ने जिस तरीके से मेरे ख्याल में एक किस्म का बैगी किया है कि हम तैयार हैं बातचीत के लिए, सारा कुछ है, तो वो तो फिर यही है कि मेरे कत्ल के बाद उसने जफा से तोबा, हाय और रुद पेशमा का पेशमा होना। मसला यहाँ यह है कि अलीमा खान साहिबा पहली बात है कि किस कैपेसिटी में कह रही हैं, क्या वो पार्टी की कोई ओहदेदार हैं, क्या उनका कोई एक मुकाम है पार्टी के अंदर, क्या वो सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी के अंदर मौजूद हैं? अगर ये वो नहीं हैं तो फिर वो किस हैसियत में कह रही हैं और उनके बयान की क्या वक़्त है, नंबर वन। नंबर टू ये है कि केसेस पे तो मेरे ख्याल में बड़ा वाजे इस टाइम पे पीटीआई की जो लीडरशिप है वो जेल में अपने क्रिमिनल केसेस की वजह से मौजूद है। तीसरी बात उसके अंदर यह है कि पीटीआई ने एक क्राइम किया है रियासती इदारों के खिलाफ। 2 दिन आप देख लीजिए, आप ये पिछले अभी चंद दिन देख लें कि जनाब जंग अगर तवील हुई तो वो जो है इमरान खान रिहा हो जाएंगे। भाई क्यों? इमरान खान साहब जो है वो सीने पे बम बांध के जो है वो इंडिया पहुंच जाते। भाई मैं तो, हमें तो पता है ना कि अभिनंदन को छोड़ने वाले वही थे। तो फिर मैं ये समझता हूँ, और यही थे ना इमरान खान साहब जिन्होंने कहा था कि अगर वो जो है हमने अभिनंदन को ना छोड़ा तो वो इंडिया जो है वो उसने तो मिसाइलों के निशाने रखे हुए थे, तो अब नहीं रखे हुए थे क्या? ये बहादुरी की बात होती है। देखिए ना, जो समझ आ जाती है, जब जो दुनिया में बहादुर होता है जिंदगी उसकी होती है। और सबसे बढ़कर बात यह है कि आप देखें कि कश्मीर का सौदा किसने किया था वो भी आपको पता ही है। 3 किरदार थे, तीनों किरदार आज कहाँ खड़े में हैं। अल्लाह ताला ने, देखे ना, ये अल्लाह का निज़ाम बड़ा जो है वो होता है, अल्लाह रहम फरमाए। लेकिन इस सब के बावजूद आप मुझे ये बताएं कि पीटीआई को एक दिन मौका मिलता है तो वो फौज के हवाले से बड़े अच्छे बयानात रियासत के लिए देना शुरू हो जाती है। उसके बाद जैसे ही अगले दिन जो है उनकी ईमा के मर्जी पे नहीं काम होता, वो फिर उनके जो गाली ब्रिगेड जो होती है, बेगैरत ब्रिगेड, वो शुरू हो जाती है। तो ये मुझे बताएं तलहा जतोई साहब, ये इस किस्म के रवैये आप रियासत और रियासती इदारों के साथ चला सकते हैं? और आप ये समझते हैं कि ये काम करके आपको जो है वो पजीराई मिलेगी? आपके पास इस टाइम पे पब्लिक पावर कहाँ रह गई, आप बताएं ना, पब्लिक पावर कहाँ है आपकी? आपने कितने जलसे किए? और सबसे बड़ी बात यह है कि आगे आ रही है गर्मी, बल्कि आगे आ नहीं रही, अभी गर्मी शुरू हो चुकी है। आप मुझे बताएं 42, 43, 44 डिग्री के अंदर लोग जो है सड़कों पे बाहर निकलेंगे? अल्लाह रहम करे। Thank you Abdul Hamid Gul साहब, आउट ऑफ टाइम, वक्त पूरा हो गया सर आज ये मामला ऐसे ही लटकेगा। बहुत शुक्रिया अब्दुल हमीद गुल साहब आपके वक्त के लिए, जज़ाकल्लाह खैर। व्यूअर्स, प्रोग्राम जो वक़्तु तमाम थो थिए, पंहिंजो फीडबैक सोशल मीडिया ते ॾिजो। सुभाणे तव्हां सां मुलाक़ात थींदी, पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।